पोहरणादा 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 पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दगारणादा चिबरी दुनिया दारणा हो पोहरणादा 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 पोहरणादरणा गुती जमा प कलम नजर जमा प किताब अरमान प ज़िड़ की मुस्के लगा तस्वीर प गुलाब दगा तस्वीर दे रणा दगा मुस्का दरणा पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा दस्तर गुजल क्लू किताब राजे चिखपल क्लू किताब चिखपल ژوندون ورکلو چې مکمل کلو کتاب زما استاد رڼا چې پرېخ بیا درڼا पोहरणादा पोहरणादरणा पोहरणादा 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 पोहरणादरणा د ولی خان پوهنتون د مردان پوهنتون د خپلې وینې په شان دا په مونږ